पुस्तकात 21 वर्स 40 आणि 5 असे म्हणता. जोशुआ चॅप्टर 21 वर्स 45 म्हणटा की सर्वेस प्राण इस्रायलाच्या घराण्या केली एकच एक बसवणी व्यर्थ झाले ना, हर एक कार्य सिद्ध झाले. परतूर म्हणता ऐका, परतूर म्हणता सर्वेस प्राण इस्रायलाच्या घराण्या केली एकच एक बसवणी व्यर्थ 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 झाले ना, हर एक कार्य सिद्ध झाले. परतूर म्हणता की जोशुआच्या पुस्तकात 23 वर्स 14 असे म्हणता. जोशुआ चॅप्टर 23 वर्स 14 असे म्हणता. आणि आता हांव प्रतवेर जी येता त्या सर्व मनशाच्या वाटेन वेता. सर्वेस्परा तुमच्या देवान, परत म्हणता सर्वेस्परा तुमच्या देवान तुमका दिल्ल्या बासोण्या पैकी एकच एक कार्य सिद्ध जायनासतना रावोंक ना. हालेलुया. देवान किती बसयला त्या बसवण्यापैकी एकच एक कार्य सिद्ध जायनासतना रावोंकच ना. हर एक बसवणे कार्य सिद्ध झाला. म्हज्या मोगाचेनो आज ते बसवणे फर्स्ट बसवणी ही जावन आसा. वायकून घ्या. द्वितीनियमात 28 वळ 8 म्हणटा की तुम्ही हाता गेल्ल्या कामाचेर सर्वेस्पो देव आशीर्वादित करतलो. हालेलुया हालेलुया. आणि म्हणता हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. हालेलुया. दुसरी बसवणी जाऊ द्वितीनियमात 28 वळ 12 म्हणटा की 28 वळ 12 म्हणता की आकाशाचे भरपूर दिव्याने भरलेले आकाशदार देव तुमच्या खातीर उक्ते करतो. हालेलुया हालेलुया. वडला हालेलुया. हालेलुया. दुसऱ्या बसवणीस वडता स्तुती कर म्हणे हालेलुया हालेलुया. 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 तिसरी बसवणी सुवा प्रमाणे शुभवार्ता 14 वळ 27 म्हणता की आज तुमका जण एकल्याक येवकर इस्तलो चेसू समाधान आणि सौकास लाभ येतलो म्हणे. हालेलुया हालेलुया. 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 चौथी बसवणी प्रत्येक जरोम्या प्रवाद्या पुस्तकात 30 वळ 17 म्हणता की आज नव्यान भलाकी तो चेसू दितलो वडला म्हण्या. हालेलुया. आणि वडल्यान हालेलुया. आणि वडल्यान हालेलुया. आणि वडल्यान. हालेलुया. पांचवी बसवणी उत्पत्ती पुस्तकात 20 आणि 6 वळ 12 आणि 13 इसाकान ज्या भुंयचेर बी वंपली त्याच भुंयचेर त्याच प्रदेशात त्याच वर्सा 100 आणि पीक देवान इसाका फोव केले. म्हळ्यार इसाका जिवितान देवान आशीर्वाद देवले आशीर्वादित करतलो जेसू ह्या उंड्याच्या रूपात आसा. कोणी त्या सायडीन आसा जाल्यार सगळी आसूं द्या. येवकरीचो खंय खंय जागो आसा थंय या ना लांगायलो जागो आसा. कोणी त्या जागो मेळना तुमकां इशीन येवी येत तुमकां. म्हज्या मोगाचेर आज वर्ते आराधन सगळ्यांनी आराधन करूंक जाय. म्हज्या मोगाचेर वडा स्तुतिकान ताळयो पेटो जेजूक आराधन करूंक जाय. आराधन करता आसतना सगळे सांकळ्यो आमकां सोडून येता. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. हालेलुया. दोन्ही हात आमच्या काळजात दवरया. 130 कीर्तन प्रत्येक तरान सगळे वडा तळ्यात उसारया. दोळे आमचे दांपया. 130 कीर्तन आराधनाच्या पहिले आमचे काळीज आमचे मौन आमचे जिवीत सम्याच्या हातात दिव्या. सगळे 130 कीर्तन उसारता असताना गुंडायता सगळी वडा तळा म्हणया वेळार गुंडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता. सोम्या आयक म्हजो ताळो म्हज्या विनवणेच्या ताळ्यात तुझे कान चीन दिव. आमचे गुन्यांव तू मनान दर्शी जाल्यार सोम्या कोण वाचून उरत. पण तुझ्या लागीं आसा भोगसणे ह्या पासून लोक तुझी भक्ती करता. सर्वेस्पराचेर हांव विश्वास दवरता. म्हजो आत्मो ताच्या उतराचेर विश्वास दवरता. फांत्याक आशो रावतल्या पारेकरापला चड. आत्मो म्हजो सर्वेस्पराक आशेता. फांत्याक आशो रावतल्या पारेकरापला चड. इस्रायल सर्वेस्पराचेर विश्वास दवर. कित्याक सर्वेस्पराचेर आसा काकूट ताचे लागीं आसा तारणाची भरती. इस्रायलाक तो सोडयतलो
सगळ्या ताच्या पातकांतलो. आता म्हणया कीर्तन 121 दुनियात नीट वयर बाऱ्या येवकारिस्तांतले जेजू स्वागत करच्या पयले तुम्ही म्हणूंक जाय सगळ्या वायटांतलो सर्वेस्पर म्हाका राखतालो. देवसरा तुका अधिकार ना डुप्लिकेटच्या आत्म्या कष्ट हाडच्या आत्म्या इरारे हाणघालच्या आत्म्या अस्कत्या हाणघालच्या आत्म्या अडकळे हाणघालच्या आत्म्या आज तुका अधिकार ना अधिकार ना. जेजू सोडोंक ह्या सुवातेर आयला दुनियात नीट वयर भरून वडातळा म्हणया पर्वताचेर हांव म्हजे दोळे उबारता. कैतावन येता म्हजो आधार. सर्वेस्परांतावन येता म्हजो आधार. ताणे रचला सर्ग आनी संसार. तो तुझे पाय निसरूंक दिवचो ना. जो तुका राखता तो निदाना. ना इस्रायलचो राखणो निदाना क्षमेना. सर्वेस्पोर तुजो राखणो तो तुका सवली दिता. सर्वेस्पोर तुज्या उजव्याक आसा. दिसाचो सूर्य तुका बाद करचो ना आनी रातचो चंद्र तुका त्रास दिवचो ना. सगळ्या वायटांतलो सर्वेस्पोर तुका राखतलो. तो तुजो जीव राखतलो. म्हणया सगळ्या वायटांतलो सर्वेस्पोर तुका राखतलो. तो तुजो जीव राखतलो. सगळ्या वायटांतलो सर्वेस्पोर तुका राखतलो. तो तुजो जीव राखतलो. सगळ्या वायटांतलो सर्वेस्पोर तुका राखतलो. तो तुजो जीव राखतलो. तू भायर भितर सरतना सर्वेस्पोर तुका राखतलो आता आणि सदांकाळ. सगळे उबा रावा सगळे उबा रावा. रायच्या राया सडवंदराक जीवदत्तराक दोन्ही हात नीट वयर भरून ह्याल तरी आमी स्वागत करया. ह्याल तरी आमी स्वागत करया कित्याक सगळ्या वायटांतावन हर एक भासोवणी तो जिवितांत तेणे पूर्ण करतल्या वेळा हर एक भासोवणी आज पूर्ण करतलो. उतार म्हणटा गे दुसऱ्या सामुएलाच्या पुस्तकांत 28 वळ 6 वर्ष म्हणटा गे दाविदान हाता घेतल्या सर कामांनी दाविदान हाता घेतल्या सर कामांनी सर्वेस्परान ताका जैत दिले. सर्वेस्परान तुका ताका जैत दिले. तुम्ही हाता घेतल्या सर कामांनी सर्वेस्पर देव जेजू क्रिस्ता मुखांतर जैत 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 लाभयतलो. दुनियात नेट वयर बाऱ्या सगळे ते जेजू स्वागत करया वळार म्हणया हालेलुया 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 हालेलुया
Aradan
दोळे तुमच्याकडे दाखवा विशेष वेळ जाऊन साहित्याला का जेजू आपला निघून केला वळा तुम्ही आनंद जेजू जिवंत असा म्हणजे मंगायचं जिवंत असा दोळे तुमचे दांपाय वळा सगळे दोळे दांपा कोणी कोणा पळो कसं नका मस्त डिस्टर्ब करणं सगळ्या कोणी कोणा पळय नका तुम्ही तुमचे कष्ट घेऊन आयला सुटका मेळचा वेळ हो जाऊन असा सुटका मेळचा वेळ हो जाऊन असा वळा सुटका जोड घेऊन वेळ हो जाऊन असा काळचा तर म्हणून सुरू कर जेजू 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 दैवी सगळं जीवित वाढवून दे वळा जे काळजा किती जड आहे असा ते बाहेर असू दे वळा जे काळजा किती जड आहे असं ते सोडणं असू दे वळा तुझ्या काळजा किती अडकळ असं सोडणं असू दे वळा सगळं दोन्ही हात तुझे उगत्यात वर डोळ्या तुझ्या दांप्या वळा सांग उसार एक घडी जेजू तुझ्या तोंडात जाय जेजू तुझ्या काळजातल्या हर एक सकत बाहेर व्हायची डोळे जेजू तुका सुटका आणि सर्वांना बैठे असा त्याला ते म्हण जेजू जेजू म्हणा तुम्ही म्हणा तुम्ही म्हणा तुम्ही म्हणा तुम्ही म्हणा आणि वडा तळा जेजूचे नाव उलो करून लयचे नका जेजूच्या उलामाचा सुटका आणि कोड मुकार पाठी खय असा सगळे समज जेजू गुलाम मारा हजारो लोक या सुवातेर असा जेजू गुलाम मारा जेजू गुलाम मारा खय असा थंय जेजू गुलाम मारते रवा आज का बरेपण जाय जेजू गुलाम मार तुका सुटका जाय जेजू गुलाम मार दोन्ही हात नीट वयर बाऱ्या नीट वयर बाऱ्या दोन्ही हात नीट वयर बाऱ्या सगळे म्हणा जेजू म्हण उलो माऱ्या पुढे कंटिन्यू सगळे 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 वाडा तळ्यान जेजू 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 म्हणते राव ते कुटुंब सरांडा म्हण जेजू म्हण तुझ्या भुरग्या समर्पित जेजू म्हण तुझे ऋण समर्पित जेजू म्हण लाखांनी करोडा ऋण असा ते जेजू कुमाराने सांग जेजू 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 म्हणते रवा म्हणते रवा म्हणते रवा जेजू तुका सुटकाला बैठे असा जेजू तुका सुटकाला पोंदे जेजू तुका सुटकाला पोंदे म्हणते राव थका नसताना म्हणते राव थका नसताना म्हणते राव कोणी कोणा पण तोंड उघडा आणि म्हणा जेजू म्हणा एक उतार म्हणा तोंड उघडा आणि जेजू म्हणा वळा हा सर्व बाबणे जेजू गुलाम मारता असताना जेजू हर एकला आपडतले वळा हा सर्व बाबणे जेजू गुलाम मारता असताना जेजू आमच्या समस्या पैस करतले वळा कोणी डोळे उगते इशितशे पडे नका जेजू गुलाम मारते रावा सांगा सांगा इस्रायल पोरचेने देवा गुलाम मारलो देवान ताका निवारलो आज आमका सोडयतलो आमका सोडयता जेजू जेजू तुझ्या मोदे येऊन असा जेजू तुका सुटका लाभयता असा उला मारते राव जेजू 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 म्हणते रावा जेजू सगळं तुका सोडायचं असा ऋण आता सोडायचं असा उला मार जेजू उला मारते राव जाफरत उदरगते पावन आहे तू गरीब जाते असा ऋणात पडते असा गे कंच्या सांकड्यात फसताय गे या सांकड्याचा सुटका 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 वळा जेजू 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 कंची सगळ्या गुडी रावक जायना सगळे जेजूच्या उला मारते रावा कोणी तोंड टापून रावा नका तोंड उगत्या का जेजू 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 म्हणा किती तुझ्या भीतर सगळं बाहेर असू दे बाहेर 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 वळा तुझ्या घरात कंची फोदी असायला सुटो दे आज तर गरीब काय सोड नसू दे जाग्यार कंची नाडीची सगळ्यात असं वयसला नाडीची पदवी असं वयसला याकडे
कोणे तुका सांगला साफरो जेजूच्या मुखार सगळे पदवी आड पडून देवळा पदवीना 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 आज जेजू वाटूक ते करता तुझी वाटूक ते करता देव सर तुका अधिकार ना देव सर तुका अधिकार ना देव सर तुका अधिकार ना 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 जीसस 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 जेजू आयला तुका सोडो जेजू आयला तुका सोडो जेजू आयला तुका सोडो जेजू आयला तुका सोडो जेजू आयला जेजू आयला जेजू आयला जेजू आयला शंदर बारियर क्रांतला गोरबा शंदर बारियर क्रांतला गिरियला मा शंदर बारियर क्रांतला या समुद्र कंची पदवी असा वयसलार या समुद्र फैरव देवळा आ हुकम घालता हुकम घालता जेजू नासरतच्या नावान जेजू नासरतच्या नावान जेजू सर्वंतरच्या नावान सगळे सकत फैरव देवळा फैरे जेजूची सकत जेजू तुका हात नाही द्या सगळे दोन्ही हात नेट वयर बाऱ्या सगळे सांगत म्हणे जेजू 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 अधिकार ना हालेलुया हालेलुया Eucaristantla Gesù Eucaristantla Gesù Eucaristantla Gesù Eucaristantla Gesù Eucaristantla Gesù Eucaristantla Gesù सुटकाला बोय हमका सुटकाला बोय सुटकाला बोय हमका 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 सुटकाला बोय Eucaristantla Gesù Eucaristantla Gesù हमका सोडे ऋण आता होना ऋण आता होना अस्कत का आता होना बुरा पड़ता होना हालेलुया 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 मुझा जेसू मुझा सर्वंतरा मुझा जीवतरा मुझा रसनारा मुझा पोसनारा हमका सुटकाला बोय हमका सुटकाला बोय हमका सुटकाला बोय हालेलुया हालेलुया सगळे आमच्या तळात आमच्या मगाची आम्ही खाली बैकीतलो अपरमी देवाचो मोग म्हणून प्रत्येक तरात देवाच्या मोगाचो अनुभव आम्ही करूया सगळे आम्ही ताळे पटवून ते जेजू अर्घा दिव्या सगळे दळा आमची दंप्या परमी देवासो मोगतो आमका सदा लाभसो ताळे पटवून म्हणूया सगळे कितलो परमी पवित्र दैवी भक्तगत म्हणूया आमका सदा लाभसो कितला परमे सगळे म्हणूया कितलो परमी देवासो मोगतो आमका सदा लाभसो ताळे पटवून म्हणते रावा कितलो परमी देवासो मोगतो आमका सदा लाभसो दैवी सत्य भरून द्यावला कितलो परमी देवासो मोगतो आमका सदा लाभसो कितलो परमी देवासो मोगतो आमका सदा लाभसो हालेलुया हालेलुया
सुसाइड टेंडन्सी घेऊन असा सुसाइडीच्या आत्म्या काम करता असा जेजू क्रिस्ताच्या नावान तुझ्या कुडीक सल्फाय सुरू देवळा देव सर्वाधिकार ना देव सर्वाधिकार ना कोणाचे आज जीवित सुसाइड कर चिंता घाल ताजे जीवित स्पॉइल करची पदवी ना म्हणा सगळे त्याच्या आजारपणा तुम्ही असा टाइम वेस्ट करू नका मागा किती जायचं मागा मागू गेला मागा पण टांग सदा मागते रवा त्याला जिभे स्तुती करते रवा जिभेचे देणार मागा जिभेचे देणार मागा तोंड उठते कर म्हणते रवा जिभे स्तुती करा जिभे स्तुती करा हात द्यायचा संपडया तोंड बंद कर रवा नका तो स्तुती करा
घुटमाचे सांगळे जेजू तुटा येता आसता म्हणा जायतलो पेंगटांत पायांत इवन गोमट्यांत हातांत भुजांतली दूख जायत्या लोकांक जेजून बरें केला सगळे तुमचे दूख येवकरिस्तांतले जेजून ताणें ताचेर गेले कितल्या लोकांक जेजून आपोडला रायट हात वयर बरा नेट्ट रायट हात वयर बरा नेट्ट हात नेट्ट जायत्या लोकांक जेजून आपोडला नेट्ट रायट हात वयर बरा जस्ट चक्कन पळय पांगाट पांय जस्ट चक्कन पळय आनी हात वयर कोणी हात सकयल घालनाका नेट्ट वयर नेट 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 वयर बरा नेट हात वयर बरा नीट नीट जायती भावनी असो ताळयो पेटोवन जेजू करगा दिव्या दोळे ताळयो पेटोवन हालेलुया तुमच्या जाग्यार बसा म्हज्या मोगाचे हालेलुया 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 कोण ल्हान भुरग्याक घेवन आयल्यात वाटिझम पिडेस्त भुरगी आसा काल एक भुरग्याक घेवन आयली आवय ताचे खाली एक खंयचे एक बॉन नॅरो ट्रान्सफर करचे 40 लाख रुपीस कर्ज ती दुब्लिकान जी येते आसात आज त्या भुरग्या हातान धरून ती आयलात म्हज्या मोगाचे न्हू अशी भुरगीं आसा ज्युनियर सिनियर केजी जावन 10th स्टँडर्ड म्हणचे भुरगीं आसात तुमी सगळे मुखार या 10th स्टँडर्ड म्हणचे भुरगीं आसात आवय बापाय ल्हानशा बाळकाक घेवन आयलात तुमी त्या भुरग्याक घेवन मुखार या तुमी त्या भुरग्याक घेवन मुखार या त्या भुरग्याक घेवन मुखार या ह्याच केवळ आमच्या भुरग्यां खातीर मागतालो त्या भुरग्याक घेवन मुखार या कॉलेज सॉरी इस्कॉलाची भुरगीं आसा ती मुखार या कोणी उलयनाकात म्हज्या मोगाचे न्हू ऑनलायन तुमची भुरगीं आसा त्या भुरग्यां खातीर विशेष रितीन मागा कित्याक म्हणल्यार समयाची दैवी सग आवय बापायन भुरगीं हाडला त्या भुरग्याक घेवन या बाये बाय तूं उठ आनी ते फाटी वच हालेलुया हालेलुया सगळे हालेलुया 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 त्यासाठी रस्ते येशीन येवंक ट्राय करा त्यासाठी रस्ते येशीन येवंक ट्राय करा हालेलुया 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 पुरा भुरगीं पळयल्यार सिस्टर टिचरी आज गॅरंटी म्हाका भोव मारतली हालेलुया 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 इस्काला गेला दिना हालेलुया हालेलुया भुरग्यांनो आज विशेष तुमच्या खातीर मागणे देव तुमकां वर्ते आशिर्वादांनी बेसवांनी भरूं दी आवय बापायनो तुमच्या भुरग्याक घेवन आयलात आयच्या दिसा समयची दैवी सगळ्या त्या भुरग्याची वळोवन येवं दी प्रत्येक त्या वाटी पिडेस्त कोणी भुरगीं आसत जाल्यार आवयनी त्यांच्या हातान घेतलाच जाला
डाऊन सिंड्रम आसा जांफ्रो तांची वाडा वळून जाता आसा जांफ्रो सगळें त्या सायडीर आसली इल्लेशी जागो ना ओके माग्या म्हणजे कोणी भुरगीं आसा विकी मुखार इल्लेशे मुखार येवंक ट्राय करा नाल्यार 2 लायन कदाला काडूंक ट्राय करा थंय वॉलंटियर्स 2 लायन कदाला एटलिस्ट काडल्यार आमच्या भुरग्यांक विशेष रितीन माग्या येवकरी सांतलो जेजू तांकां आशिर्वादांनी बेसांवांनी कृपेनी भरूं दी सगळ्या बंदकडेन सुटका आनी सडवण मेळोवन द्यायचें दिसा सगळ्या वायटांतल्यान सुटका आनी सडवण मेळचें तर माग्या म्हाका चनो येवकरी सांतल्या जेजूचे दिश्ट कांचया जेजू म्हणा लागलो ल्हाना भुरग्यांक म्हजेशी हाडा आज माते प्रमाणे शिपत 7 व 7 म्हणटाकी म्हज्या नांवान जे कितें मागशात ते तुमकां मेळटले आज वेळ मागचो जावन आसा प्रत्येक तरान माग्या साम 121:7 सगळ्या वायटांतलो सर्वेस्पोर ताका राखतलो सर्वेस्पोर तुका राखतलो सगळ्या वायटांतलो बसल्यान दोनी हात वयर बारा दोनी हात बसल्यान दोनी हात वयर बारा या भुरग्यांक मागा वाटी पिढी आसता तर मागा काले भुरग्याक घेवन 40 लाख या भुरग्याच्या ऑपरेशनाक खर्च तांचेडे पयशे ना मागा वाटी पिढी आवय दोळ्यांत दुका गळयते आसात तांचे भितर मागा सगळे दोनी हात सकल घाली नाकात ल्हानसो प्राचित तुम्ही करूंक जाय या वेळार 121 कीर्तन वडा तळांत जेजू मुखार उचारा सम्या काकूत करतांची दया दाखय या पिढ्यात सुटकला पळय या भुरग्याक जाणवायन बोर या भुरग्याक दैवी शक्तीन बोर या भुरग्यांचेर आशीर्वाद देवय या भुरग्याक खंयची पिडा आसूं दी जांफ्रो ती अस्कस जाला ती उण्यापण बघून आसा तांची वाड्या वळना तांचे ग्रोथनेस ना हे जेजू तांकां सोडय सुटकला पळय म्हणून सगळे साम 121 सगळे वडा तांकां उचार म्हणा हात सगळे वयर उबार म्हणा पर्वताचेर हांव म्हजे दोळे उबारता खंयतावन येता म्हजो आदार सर्वेस्परांतावन येता म्हजो आदार ताणें रचला सर्ग आनी संसार तो तुजे पांय निसरोवंक दिवचो ना जो तुका राखता तो निदाना ना इस्रायलाचो राखणो निदाना झेमेना सर्वेस्पोर तुजो राखणो तो तुका सावळी दिता सर्वेस्पोर तुज्या उजव्याक आसा सर्वेस्पोर तुज्या उजव्याक आसा परतून सर्वेस्पोर तुज्या उजव्याक आसा सांगा सर्वेस्पोर तुज्या उजव्याक आसा आनी वडा तळ्यान सर्वेस्पोर तुज्या उजव्याक आसा आनी वडा तळ्यान सर्वेस्पोर तुज्या उजव्याक आसा आनी वडा तळ्यान सर्वेस्पोर तुज्या उजव्याक आसा मुखार दिसाचो सूर्य तुका बाद करचो ना आनी रातचो चंद्र तुका त्रास दिवचो ना सगळ्या वायटांतलो सर्वेस्पोर तुका राखतलो म्हणया सगळ्या वायटांतलो सर्वेस्पोर तुका राखतलो म्हणा सगळ्या वायटांतलो सर्वेस्पोर तुका राखतलो वडा तळ्यान सगळ्या वायटांतलो सर्वेस्पोर तुका राखतलो वडा तळ्यान सगळ्या वायटांतलो सर्वेस्पोर तुका आनी राखतलो वडा तळ्यान सगळ्या वायटांतलो सर्वेस्पोर तुका राखतलो मुखार तो तुजो जीव राखतलो तूं भायर भितर सरतना सर्वेस्पोर तुका राखतलो आता आनी सदांकाळ म्हणा येवकरिस्तांतल्या जेजू येवकरिस्तांतल्या जेजू येवकरिस्तांतल्या जेजू येवकरिस्तांतल्या जेजू आमच्या बाळकाक आमच्या बाळकाक आमच्या भुरग्यांक आमच्या भुरग्यांक आमच्या बाळकाक आमच्या बाळकाक आमच्या भुरग्यांक आमच्या भुरग्यांक तुझ्या सरशीन घेऊन आयल्या तुझ्या सरशीन घेऊन म्हज्या आयल्या सोम्या म्हज्या सोम्या म्हज्या सोडवंदरा म्हज्या सोडवंदरा जाणवायन बोर जाणवायन बोर पिड्यांत सुटकला पळय पिडेतान सुटकला तांची पळय वाडावळ बरी जावं दे तांची वाडावळ बरी जावं दे अडकळीत सुटकला पळय अडकळीत सुटकला पळय बांदकळीत सुटकला पळय बांदकळीत बांदकळीत सुटकला पळय बांदकळीत वायटांत सोडय वायटांत सोडय वायटांत सोडय वायटांत सोडय वायटांत सोडय सगळे अस्कत काय गुणापोट अडकळ्यो अडचण्यो हिराराय बेजाराय सगळे सण देवळा सगळे सण हालेलुया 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 या जाग्यावर सगळ्या भुरग्यांक दिला मागतलो जेजू आमच्या सडवणदारा ह्या भुरग्यांचेर तुजी काकुळतीची नदर घाल ही धाकटुली भुरगीं तुजो मोग करतात जेजू तुजे संगाता रावंक आशेतात तुज्या मोगान ती जिवंक आशेतात जेजू घाल तुजें बेसांव ह्या भुरग्यांचेर घाल तुजें बेसांव ह्या भुरग्यांच्या कुडीचेर घाल तुजें बेसांव ह्या भुरग्यांच्या शिकपाचेर घाल तुजें बेसांव ह्या भुरग्यांच्या मुखल्या फुडाराचेर घाल तुजें बेसांव ह्या भुरग्यांच्या आवय बापायचेर राख जेजू सांबाळ जेजू ह्या भुरग्यांचेर तुजो आशीर्वाद घाल जेजू
सर तराच्या पिडेंतले वैसम्या कष्टांतले वैसम्या अनवारांतले वैसम्या आकांतांतले वैसम्या ह्या भुरग्यांक तू राख वैसम्या सैतानाच्या पासांतले जेजू दुष्ट शक्तींतले जेजू ह्या भुरग्यांक तू राख सोम्या जेजू हांच्या तकलेंतली पिडा जेजू हांच्या गोमटेंतली पिडा आमच्या काळजांत आसली पिडा हांच्या बुजांनी आसली पिडा हांच्या पोटांत आसली पिडा हांच्या हाता पायांत गांठीत आसली पिडा ही सगळी पिडा तू गुण कर जेजू आपूड जेजू ह्या भुरग्यांक आपूड जेजू तुझ्या मोगान तू आपूड जेजू गुण कर जेजू ऑटिझम पिडेवर कसलीच्या सर भुरग्यांक आपूड जेजू ऑटिझम पिडेवर कसली सर भुरग्यांक आपूड जेजू ऑटिझम पिडेवर कसलीच्या सर भुरग्यांक आपूड जेजू डाऊन सिंड्रोमातल्या सर भुरग्यांक आपूड जेजू डाऊन सिंड्रोमातल्या सर भुरग्यांक आपूड जेजू मुलींची बरायकी तांकां फावो कर जेजू मोदीची बरायकी तांकां फावो कर जेजू कॅन्सरची बरायकी तांकां फावो कर जेजू आपूड जेजू राख जेजू सांभाळ जेजू आपूड जेजू ह्या भुरग्यांचे शिकपाचे जेजू राव जेजू सांभाळ जेजू राख जेजू सांभाळ जेजू जेजू पळा आणि म्हणा जेजू मोगाळा म्हणून सगळ्या भुरग्यांक जेजू मोगाळा आराधन तुका जेजू मोगाळा आराधन तुका जेजू दयाळा म्हणा जेजू दयाळा आराधन तुका दोन्ही हात वर मारून जेजू दयाळा आराधन तुका जेजू दयाळा जेजू दयाळा 15 जणांच्या विजाच्या समस्या जेजू सॉल्व करते आसा तुझ्या मात्र विजा तुका मेळटे आसा सुमार 32 जणांचे फायनान्स प्रॉब्लेम जेजू पैस करते आसा बळा बियाना विश्वास साथ जेजू आराधन करा सुमार 16 जणांचे एंजायटी जेजू पैस करते आसा बळा आराधन तुका आराधन तुका करपे सागरा आराधन आराधन तुका करपे सागोरा सागरा आराधन तुका आराधन तुका Naman beggar pemberle sumiti asnata slam testem stain for the issue jesu विनंती मरिये देवाचे माई आम्हा पाप्यांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस नमस्कार करून तुमच्या जाग्यार तुम्ही पाठी बसा हालेलुया Hallelujah. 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 अर्गा तुका जेजू अर्गा तुका अर्गा जेजू. तुका जेजू अर्गा तुका जेजू. अर्गा तुका जेजू अर्गा तुका जेजू. अर्गा तुका अर्गा जेजू तुका जेजू. Psalm 124 वर्ड्स 8 म्हणटा की सर्विस प्रचन बी आमचो आधार ताणे रचला सर्ग आणि संसार हालेलुया हालेलुया दोन्ही हात नीट वयर उबारे आणि वडला ताणे सर्विस प्रचन बी आमचो आधार सर्वेस्पराचे नावे आमचो आधार सर्विस प्रचन बी आमचो आधार सर्वेस्पराचे नावे आमचो ताणे आधार रचला सर्ग आणि संसार ताणे रचला सर्ग आणि संसार सर्विस प्रचन बी आमचो आधार सर्वेस्पराचे नावे आमचो आधार म्हणस आधार सोदून जिवितांत फसले जांफ्रो आज येवकरिस्तान जेजू आधार सोद तुझ्या जिवितांत जैत सुटका सडवड
तू अनुभव करू शकते. हालेलुया हालेलुया हालेलुया. हालेलुया. सुमार 100 जणांच्या डोळ्याच्या समस्या असले या 3 दिवसांनी आराधना करत असताना जेजू तुझ्या डोळ्यातल्या समस्या संपूर्णतेने जेजून पैस केला. हालेलुया हालेलुया. वाटलं. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. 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 एकल्यान घर जागो घेतला ती पेपर सारखी ना. आज हर एक तिन्ही दिस या आराधने मागून असाय जेजू लँडचे पेपर परतून सारखे करतलो. ज्या सांगल्यान कोणी तुका फसयला झाला जेजू तुका थंय सुटका आणि सडवण लाभयते असं. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. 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 कोणाकी महिन्यागे पुटी 2 पुटी नाका अंतल्या रगत तेरवचे कितले टेस्ट केला पिडाना जेजून कंप्लीटली तुका हात लायला आणि सुटका आणि सडवण लाभयला. हालेलुया हालेलुया. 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 कोणाकी तंबाखू इवन दांताले घासची सवय असली आणि 3 दिवस मी निश्चय केलाय. या 3 दिवसांत जेजू तुका सुटका लाभयला आणि ते प्रॉमिस केले जेजू निश्चय करण्या रीतीने गायले जेजून या संकटात हांव तुका सुटका लाभयला. हालेलुया हालेलुया. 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 कोणी तरणाटे असता फर्स्ट पियुसी जावन काजर जाणले तरणाट्याचा वेग्गी तुम्ही मुखारा वेग्गी मुखारा. तरणाटे चड असले वय जाल्यार ऐका स्त्रियांनो 2 लाईनी तुम्ही खाली करा. जाय उठा कदाला कडा उठा. तरणाटे जायते असता तर दोन्ही साईडचे 2 लाईनी कव्हर करा. आमच्या व्हॉलंटियर्स प्लीज बसा आणि त्यांना हेल्प करा. आमच्या मदत हालेलुया. तरणाटी जस्ट 2-3 लाईन तरणाट्याने बसा. 2-3 लाईन कदाला काढा त्यांना उठाया आणि इल्लेच्या साईडी बसायला. हालेलुया हालेलुया. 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 जेजू जेजू. जेजू जेजू. जेजू जेजू. काही असं तरणाटे तुम्ही या मुखार आणि तुमच्या इतर विशेष माग्या सोम्याची दैव सगळं तुमच्या देवाने होते. सगळं संकट जेजू तुमका सुटकाला मध्ये. हालेलुया हालेलुया. म्हज्या मगाच्यान बसल्ल्यान देवाक अर्घा दिया. येदा व्हड्या संख्यान तरणाटे या सुवात आसा जाल्यार एक देवाची वर्ती म्हणा तरणाटून इल्ले इश्शीन येवंक ट्राय करा मुखार. आनी कितें म्हणल्यार जाता तितली तेका त्याला काडा 2-3 लायन म्हणटा केरेचे व्हॉलंटियर्स आसा जाल्यार 2-3 लायन कदाला काडा आनी इल्लेशें तांकां हेल्प करा. तरणाटे आमच्या तरणाट्यांक एक उकरिस्तांतले जेजू मुखार उबे रावता आसतना एक वर्ती सकत वडिलांक उठाया 2 मिनटां ती उबे रावून दी त्या सायडीर रावून दी. हालेलुया हालेलुया. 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 इल्ले इश्शीन येवंक ट्राय करा. इल्ले इश्शीन येवंक ट्राय करा. तिसरे इश्शीन येवंक ट्राय करा. हालेलुया. हालेलुया. 2-3-4 लायन कदाला काडा आनी तांकां मुखार येयले जागो करून दिया. तरणाट्यानो आज देवाक आमी अर्घा दिवया. एक विशेष वेळ हो आसा जेजू आमकां जण एकल्यांचेर आमच्या जण एकल्यांचेर आपली नदर लावन आसा. आज माग्या विशेष दिन कित्याक उतार म्हणटा उपदेशकाच्या पुस्तकांत 22:12 वळ 1 म्हणटा तुझ्या तरणाटपणाच्या दिसांनी तुझा रचणाराचो उगडास कर. तरणाट्यानो तुम्ही कॉलेजीक वेता जांफ्रो कामाक वेता आसता जांफ्रो भायर वचूंक ट्राय करता. जांफ्रो इस्रायल वचून ट्राय करतात. कॅनडा वचून ट्राय करतात. UK वचून ट्राय करतात. खंय म्हणी भायर वचून हे बरो फुडार करचे पयशे जोडीचे इवन उदरगती येयचे म्हूण तुमकां जायते मौन आसा. हांवें फाटल्या 4.5 वर्सां पळयले कितले तरणाटे ह्या आमच्या चॅनलांत कॉन्टॅक्टर आसात. हांवें पळय लागीं देवान तांचे जिवितान बेसांवान देवयला. वर्त्या दैवीक शक्तीन ताणें तांकां भरला. तरणाट्यानो एक घडी त्या जेजूचे नदर लाया. आज त्या सुम्या सांगा सुम्या आज म्हजी काकूळट कर. तुजी कृपा आज म्हजेर वतय. तुझ्या दैवी शक्तीन आज म्हाका भर. सगळ्या वायटांतल्यान म्हाका निवार. जे कितें म्हजेर आयिल्ले हे सगळे पयस वचून दी म्हणून मागा. कित्याक म्हळ्यार वायट हर एक कडेन आमच्या कुशव्यान आसा. वायट हर एक कडेन आमच्या कुशीन आसा. आज सुटका जेजू मात्र आमकां लाभोवंक साध्य आसा. दोनी हात नेट्ट वयर व्हर. दोळे एकडे दांपा एकडे दोळे दांपा नेट्ट दोनी हात वयर व्हरा आनी म्हाका ह्या वेळा प्रत्येक तरां प्रत्येक तर म्हाका सुम्या काकूत कर म्हणून लॉर्ड हॅव मर्सी म्हणून ते जेजू एक उलो मान म्हाका कंटिन्यू म्हणया. सुम्याची काकूत अनुभव करचे तर म्हाका
प्रत्येक समयाची दैविक सगत तुमच्या जिबित वळरू दी सगळ्या सांकळतां सगळ्या बांधकडीतां सगळ्या बांधडातां सगळ्या इराळतां सगळ्या अडचणीतां सगळ्या पिरांतीतां सगळ्या कावचणीतां सगळ्या पिड्यांतां जेजू तुमकां सुटका आनी सडवण लाभो दी म्हणून वडातळा म्हणया वळा सगळे तरणाटे म्हणया वळा Lord have mercy. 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 14 म्हणटा की काळो कांतेने भायर काढली काळो कांतेने अंतरांतले ताणे ताका भायर काढली काळो कांतेने अंतरांतले ताणे ताका भायर काढली काळो कांतेने अंतरांतले ताणे ताका भायर काढली काळो कांते काळो कांते काळो कांते काळो कांते आणि अंतरांतले ताणे ताका भायर काढली भायर काढली भायर काढली भायर काढली भायर काढली तांचे सांगळ तुटयलो तांचे सांगळ तुटयलो तांचे सांगळ तुटयलो आपल्या कष्टांतले सर्वेश्वर उडो मारलो आपल्या कष्टांत आपल्या कष्ट ताणे सर्वेश्वर उडो मारलो आपल्या कष्टांत ताणे सर्वेश्वर उडो मारलो आणि तांच्या आकांतांतले ताणे ताका निवारले आणि तांच्या आकांतांतले ताणे ताका निवारले तांच्या आकांतांतले निवा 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 तांच्या कष्टांत उडो मारता सगळे तरणाटे म्हणा लॉर्ड हॅव मर्सी म्हणा एका सुंदर हृदय रवा आपल्या कष्टांत सर्वेश्वर उडो मारलो आपल्या कष्टांत सर्वेश्वर उडो मारलो आपल्या कष्टांत ताणे सर्वेश्वर उडो मारलो ताणे सर्वेश्वर उडो मारलो सर्वेश्वर उडो मारलो आणि तांच्या आकांतांतले ताणे ताका निवारले ताणे ताका निवारले ताणे ताका निवारले आकांतांतले आणि अंतरांतले ताणे ताका भायर काढले काळो कांते आणि अंतरांतले ताणे ताका भायर काढले काळो कांते आणि अंतरांतले ताणे ताका भायर काढले तांचे सांगळ तुटयलो तांचे सांगळ तुटयलो हालेलुया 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 क्रिस्ताच्या नावात आज भक्ता त्यांना पुढा बोलते जाऊ त्यांच्या वाईटला सर्व आशीर्वाद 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 भरपा देवंदे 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 सगळे दोळे धनी हात आमच्या काळजात धरून याच घ्यावं विशेष तुमच्या खातीर मागतलो दोळे दापा योगरी स्थानल्या त्या जेजूची बेसम एक लाख स्पर्श करता असा मगाच्या तरणाट्यान तुम्ही कोणी खाली येताना पाठी वेचिना सगळे तुमचे दोळे दापा योगरी तुमका स्पर्श करतलो याच तुमच्या खातीर विशेष मागतलो या वेळा जेजू सोम्या तुझे लगे कलतेपणे आम्ही मागता हांगा जमलेल्या सर युवा जणांचेर तुझ्या काकुळतीची नदर घाल जेजू सर एकल्यांचेर तुझी काकुळतीची नदर घाल तांकां तुझ्या मोगाच्या दृश्टेन पळय त्या तुझ्या भुरग्यांचेर तुझी नदर घाल हर एका युवा जणांक तुझ्या बेसवांनी भर जेजू तांचे संगात राव तांकां बरी भलायकी दी मोतीची शांत समाधान दी तांच्या शिकपाचेर तुझे बेसांव घाल तांच्या वावराचेर तुझे बेसांव घाल ती पयण करता आसतना तूं तांकां राख सर कश्टांतले अनवारांतले पिडेंतले तूं तांकां राख जेजू जर तर ती बरें काम सोदून आसत जाल्यार तांकां एक बरें काम फावो कर परगांवांत वावर करूंक ती आशेवन आसत जाल्यार तांच्या त्या वावराचेर तुजें बेसांव घाल बरें काम तांकां मेळशें कर तांच्या मुखान तांच्या कुटुंबाक शांती समाधान हाडणे तांकां बरी भलायकी फावो कर बरो सांबाळ फावो कर बरें काम तूं फावो कर राख जेजू तांकां सर वायट सवयेंतले सर वायट
सवयेंतले सर वाईट सवयेंतले सर वाईट सवयेंतले तू तांकां राख तांकां सांभाळ तांकां राख जेजू तांकां सांभाळ जेजू दुष्ट शक्तींतले सैतानाच्या पासांतले सर टेम्पटेशनांतले तू तांकां राख जेजू तांकां राख जेजू तांकां राख जेजू तांकां राख जेजू वाईट शक्तींतले तू तांकां राख वाईट आशेंतले तू तांकां राख आपण तुझो मोगाळ तांकां दी जेजू आपण जेजू तांकां आपण जेजू तांचे काळी योकरिस्तांतला जेजू योकरिस्तांतला जेजू मम्मी डॅडी क आमच्या मम्मी डॅडी आशीर्वादित कर आशीर्वादित आमच्या कर भाऊ भयणाक आमच्या भाऊ भयणाक आशीर्वादित कर आशीर्वादित म्हज्या कर फुडाराचेर म्हज्या फुडाराचेर देवय आशीर्वाद देवय जेजू सोम्या जेजू सुवातेर या सुवातेर वाव करता वाव करता थंय शिकाप शिकता थंय शिकाप ही शिकता सुवात्यो ही सुवात्यो आशीर्वादित कर आशीर्वादित कर हालेलुया हालेलुया मम्मीक म्हज्या मम्मीक म्हज्या डॅडीक म्हज्या डॅडीक म्हज्या भावाक म्हज्या भावाक म्हज्या भयणीक म्हज्या भयणीक बरी भलायकी लाभय बरी भलायकी लाभय हालेलुया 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 नमस्कार करून तुमच्या जाग्यार पाठी वचा तरणाट्यानो कंटिन्यू एंटायर डिवाइन मिनिस्ट्री टीम आम्ही तुमच्या खातीर मागतले रायज विथ जीजस मागणे सदांच वॉच करा आणि सुमीचे सगळ्यान नमस्कार करून तुमच्या जाग्यार तुम्ही पाठी वचा तुमच्या जाग्यार हालेलुया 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 सगळे बारावी आमच्या मगाच्यो दैविक तेच भक्तीपणात आम्ही ह्या वेळा करूया भक्तीपणात सगळे बाराव्या सगळे बाराव्या सगळी उबाराव्या आणि भक्तीपणात दैविक तेच आम्ही करूया सुमेची अगणित खाकूत आम्ही अनुभव करूया सुमेची दैवी सगत आम्ही अनुभव करूया आमचो देव विश्वासी जावन आसा जेजून साहित्य खुशालकाय समाधान बरेपण लाभयला कितल्या बाबणेच्या आंगातले झाडाय अडकळे अडचणे सोन गेला मात्र न्ही वरती बेसावा देवान तुमच्या जिवितान लाभयला हालेलुया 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 वडला हालेलुया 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 जमगचनो हर एक दिसा मिसच्या बलिदाना भाग्यया हर एक देवाची उतर वासा मागण्यात थीर रवा पड्या या रीतीचं प्रतिफळ फाटल्या मुकल्या दिसांनी देव तुमची जिवित आणि वर अभ्यासावानी भरतलो हालेलुया हालेलुया सगळे हालेलुया हालेलुया सगळे बसले इकडे उभ्या राहा बसले सगळे इकडे उभ्या राहा थोडं एक बरं एका दैविक असो तेच 10 मिनिटां बरं एका अपूर्वान दैविक असो तेच करा कितल्या घरांत विसरला वेळ असा डिवाइन मस्ती रोसरी करा सगळं जेजू तुमकां सुटकाला दोन्ही हात नेट वयर उभारया म्हणा योकरिस्तांतल्या जेजू योकरिस्तांतल्या जेजू योकरिस्तांतल्या जेजू योकरिस्तांतल्या हांगा जेजू आसल्या जणेकल्या भाव भयणाक हांगा आसल्या तुझ्या दैवी सत्यान भर तुझ्या दैवी आशीर्वादित कर आशीर्वादित कर बेसवानी भर बेसवानी भर सोम्या जेजू सोम्या जेजू सगळ्या कर्मलाइट या जगांक सगळ्या कर्मलाइट या जगांक सगळ्या कर्मलाइट या जगांक सगळ्या कर्मलाइट या तुझ्या जगांक दैवी सत्यान भर तुझ्या दैवी सत्तेन अभिषेक कर अभिषेक कर हालेलुया हालेलुया सोम्या जेजू सोम्या जेजू सगळं डिवाइन मसी पंगड सगळ्या डिवाइन मर्सी सगळं पंगड डिवाइन मसी पंगड सगळे डिवाइन मर्सी हर पंगड एकला वावर करतले अंक हर एकला वाव आशीर्वादित कर आशीर्वादित कर हालेलुया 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 कोण तुमच्या बाहेर कडिया सगळी सांगा तळून म्हणया सतमंता देवा सर्पदेदारा बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुता आमच्या सोम्या जो पवित्रत्म्यावर मी गर्भी संभवलो अवकार मरियेतान जन्मलो पाऊस फलतकार ताणे कष्ट असले ताका कुर्सार जडलो तो मेलो आणि ताका नेके पेलो तो मेल्यामध्ये देवलो तिसरीचा मेल्यांतलो जीवन जलो सरगार चढलो सरपदेदार देव बापाच्या उजव्याक बसला थंय जिव्या आणि मेल्यांची मनसुबी करून येतलो सतमंता पवित्रत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकठार पातक्यांचे बक्षणे कुडीचे जीवनपण ससनाचे जिबीत आमेन
आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज समके येवं तुझी कुशी सरकारता तशी संसारान जावं आणि आम्ही आमची चुकलेल्या बक्षिता तशी आमची पदकां बगोस आणि आमकां कायल्यान पडोवंक नाका पूण वायटांतले आमकां निवार नमान बरी कृपेन भरलेले समी तुझी संगता श्री आमते तू सदैव आणि सदैव फोड तुझे कुशीचे जिजू भगवती बरी देवाचमय आमच्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणवेळार आमेन नमान बरी कृपेन भरलेले समी तुझी संगता श्री आमते तू सदैव आणि सदैव फोड तुझे कुशीचे जिजू भगवती बरी देवाचमय आमच्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणवेळार आमेन नमान बरी कृपेन भरलेले समी तुझे संगता श्री आमते तू सदैव आणि सदैव फोड तुझे कुशीचे जिजू भगवती बरी देवाचमय आमच्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणवेळार आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसो आदी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन सगळी संगता मिळून म्हणूया सस्नाच्या बापा हांव तुका बडयता तुझ्या आधी मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सुबंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या परिपणापासून या पहिल्या कणा वेळार मागुया सगळ्या पिडेस बाबण्यांक आमचे मध्ये या वेळार जायते भोवणी पिडेंत आसात कष्टांत आसात नाना तरेच्या पिडेन मारक्यार पिडेंत आमी वळून आसात जावं पर्या ऑनलायनर कितले भोवणी नाना तरेच्या पिडेंत वळून आसात ह्या सगळ्या पिडेस्तांक तशेंच ह्या सुवातेर असल्या ऑफलायनर असल्या हर एका पिडेस्तांक समर्पण दिवन प्रत्येक जण याजाक ह्या सगळ्या पिडेस्तां खातीर ह्या वेळार मागताले सर्गींच्या बापा मागता मी सर पिडेस्त भाव भणी पसोत मानसिक पिडेंत कोळवळवून अशा तांचे पसोत आमी मागता बापा घाल तुजो आशिर्वाद समेस्त तांचेर तशेंच कुडीची पिडा बघून आसात तांचे पसोत आमी मागता जायते टेन्शन आसा डिप्रेशन आसा स्ट्रेस आसा कुडीची पिडा आसा मारेकार पिडा आसा जावंक पुरो कॅन्सर पिडा युरिन इन्फेक्शन किडनी फेलियर आणि हेर पिडा पोटाची दूख वाघंटीची दूख आणि हेर खंयची ती पिडा जावं दी बापा ह्या घडी आमी तुका समर्पण करता बापा भावार्थान आमी मागता आणि ती स्त्री भावार्थान तुजे आंग वस्तूर आपडल्यार पुरो गुण जातली बरी जातली म्हळ्यार त्याच भावार्थान तिने आपडले आणि गुण जाले आज आमी हर एकली तुका आपडता त्याच भावार्थान आमी आयलो आमी समेस्तांचे तूं आशिर्वाद घाल जे कितें आमचे थंय उणेपण आसा पिडा आसा सकट फैस कर जे कितें आमचे थंय कश्ट आसा दूख आसा समस्या आसा ते सकट फैस कर ह्या घडी तुजेच कृपेन आमकां आशिर्वादीत कर दैवीक सकत वाळून येवन दी जेजू ह्या घडये दैवीक सकत वाळून येवन दी तुजी दैवीक सकट आमच्या समेस्तांचेर वाळून येवन दी ह्या घडी कशें जायते जण तुजे सरशे आयले आणि तशेंच ते पाटी वचूंक ना गुण जावन सक्तेन बरोवन पाटी गेले आमी समस्त हर एकली हांगा आयलेली जे कितें आमचे थंय पिडा आसा ते सकट फैस जावन दी ह्या घडी जे कितें सैतानाची नाड आसा उपाद्र आसा सैतानाचे उपाद्र आसा कश्ट आसा सकट फैस जावन दी आमचे थंय आमचे थंय फैस वचून दी जे कितें आमचे थंय कश्ट आसा जायते दाखतेर सरशे गेल्या जावंक पुरो जायते मेडिसीन आमी खाण घेतला जावंक पुरो आज जेजू म्हणून आसा हांव तुका गुण करतलो हांव तुका आपडतलो जेजू खंडी जावन म्हाका आनी तुमकां आपडता ह्या घडी आपडता जेजू गुण कर जेजू आपड जेजू आपड जेजू आपड जेजू आपड जेजू आपड जेजू आपड जेजू उजवो हात आमी वयर करया ऑनलायनर असले तशेंच ऑफलायन असले सगळे ह्या वेळार सगळे उजवो हात वयर करया तशेंच सगळी लेडीजां म्हजे सांगाता सगळी सांगाता म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर सस्ताच्या बापा हांव तुका बडयता तुझ्या आधी मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या परिपणापासून देवकरिस्तांसला जेजूचेर दिश्ट कंसून या वेळा प्रत्येक जण समर्पण दिन मागुया सगळ्या कामनातल्या भाव भयणांक जे कोण विजाक ट्राय करना आसात भायल्या गांवां वचून इंटरव्यू दितात मेडिकल आसात हर एकल्यांक भेटया समर्पण दिवया सगळे आमचे रीण पैशांचे समस्या जायते उणे पैसे घेतला फाटी मेळटेच ना हर एकल्यांक समर्पया प्रत्येक जण कितले म्हणून जागो रावंक सुवात ना घर ना प्रत्येक जण जागेची समस्या आसात ह्या हर एकल्यांक समर्पण दिवन ह्या वेळा यासाक ह्या सगळ्या इंटेन्शना खातीर मागतले सर्गींच्या बापा
मागता मी जायते आमचे तरणाटे जायते जण काम नासतना आसात विजा अप्लाय केला विजा येवंक ना जावंक पुरो रीण काडला जावंक पुरो जायते रीण आसा सोम्या कितें करचें कश्ट आनी दीस म्हणले बरी दीस आनी रात म्हणल्यार हांव बरी हांव कश्टोन आसा दुखेन हांव आसा दीस रात हांव रडटां कितें करचें काम ना म्हज्या कुटुंबाक कोण पोसतलो म्हज्या कुटुंब कोण सांबाळटलो म्हणले खंत भिरांत मुझे थंय आसा सोम्या सोम्या तूंच म्हाका आदार तुवेंच सांगलां सोम्या मुझे सरशें या कश्टतल्यान आनी वजन वयतल्यान हांव तुमकां आशिर्वाद दितलो तुमचें वजें हांव हळू करतलो त्याच भावार्थान सोम्या हांव आयला त्याच तुज्या भावार्थान त्याच तुज्या उतराचेर भरवसो दवरून सोम्या हांव आयला सोम्या तुज्या लागीं हांव मागता कुटुंबांत जायते प्रॉब्लेम आसा जावंक पुरो प्रॉपर्टीचे इश्यू प्रॉपर्टीन जायते प्रॉब्लेम आसा जायना प्रॉपर्टी सेल जायना जायते म्हजे थंय कश्ट आसा सोम्या हे सगळे कश्ट तुका आमी समर्पण दिता सोम्या जायते आमचे तरणाटे काम नासतना आसात देदेच पर जाल्यात कितें करचें हांवें कितले फावटी म्हज्या पप्पा लागीं म्हज्या मम्मी लागीं विचारचे पयशे म्हज्या लागीं पयशे नात फायनान्शियल प्रॉब्लेम आसा जावंक पुरो सगळे हे प्रॉब्लेम जेजू तुका आमी समर्पित करता जेजू आपड जेजू ह्या घडये आपूण गुण कर जेजू आपड जेजू तुजी दैवीक सगत वाळून येवन दी जेजू ह्या घडये वाळून येवन दी जेजू ह्या घडये तुजी दैवीक सगत आमच्या कुटुंबांनी आमच्या कुटुंबांत अशा समेस्तांचेर आमच्या प्रॉपर्टीचेर आमच्या घराण्याचेर आमच्या तरणाट्याचेर सगळ्यांचेर वाळून येवन दी जेजू वाळून येवन दी जेजू वाळून येवन दी जेजू वाळून येवन दी जेजू या वेळा हात आमचे वयर करया आणि सगळे जेंट्स सगळे सांगता म्हणत कष्टांच्या पाशांवरीफात आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुज्या मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या परिपणापासून या तिसऱ्या कणावळा समर्पण दिन मागूया सगळी आमची पवित्र सभा सोमेच्या हातान आमच्या भोव बगेवून पाप साहेबाक बरी भलायकी ताका मेळच्या बसत सगळ्या कार्डिनालांक आर्च बिस्पांक याजकांक धर्मयण्यांक समेची कृपा समेची सकत तांचेर देवन येवच्या बसत बरी भलायकी तांकां मेळच्या बसत समर्पण दिन मागया ह्या सुवातेर आसल्या सगळ्या याजकांक कार्मेलीत याजकांक समर्पण दिन मागया डिवायन मर्सी मागणे जमत ब्रदर प्रकाशा सगळ्या टीम आणि मुखलेसांचे सगळ्यो रेतेरो कन्व्हेन्शना समेच्या आशीर्वादान भरच्या बसत ह्या वेळा प्रत्येक जण सगळी संगता दुनियात आमचे वयर कर सगळी संगता आमी विचारया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशांवरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुज्या मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या परिपणापासून दुनियात आमचे उक्ते दर्या
येवकरिस्तान जेजू क्रिस्त आमच्या मध्ये हजर आसा. या वेळार समर्पण दिव्यांक सगळ्या आमच्या भुरग्यांक, सगळ्या युवा जणांक, संवसारांत असल्या हर एका भुरग्यांक आनी युवा जणांक, ऑनलायन या वेळार मागण्या भाग घेतल्या हर एका युवा जणां भुरग्यांक, आज कितलीं भुरगीं पिडेंत आसात, कश्टांत आसात, मारेकार पिडेंत आसात, कितलीं युवा जणां फुडारा खातीर मागून आसात, कामा खातीर मागून आसात, कितलीं भुरगीं आयच्या दिसा वडिलांक आयकनात. ह्या सगळ्यांक समेची देवी सकत तांचेर देवनेवच्या बसत ह्या जाग ह्या वेळार मागतालो. सर्गेंच्या बाबा आम्ही समर्पण करता आमच्या कुटुंबाच्या समेस्त भुरग्यां बसत. बाबा घाल तुझा आशीर्वाद आम्हा समेस्तांचेर, प्रत्येक रितीन आमच्या भुरग्यांचेर. तुवें सांगलाय बाबा सकट भुरग्यांक मुजे सरशी येवंक सोडा आनी सर्गेंचे रास तांचे वय सोम्या कुटुंबांत भुरगीं आमची मोगाची संतोष हाडची भुरगीं, त्याच भुरग्यांक आज कश्ट आसा, मारेकार पिडा आसा जावंक पुरो सोम्या आमची भुरगीं हट्ट करतात, आमचे उतर आयकनात. आज जायती आमची भुरगीं आमची तिरस्कार करतात सोम्या, तांकां पिडा आसा जावंक पुरो, गुण जायनातली पिडा. जायते फावटी हांवें आस्पत्र्यांक व्हरून गेला, खंयची तांची पिडा गुण जावची ना. जायते दाखतेरा सरशी गेल्यात, मेडिसीन काण घेता जावंक पुरो, म्हजो पूत म्हणजे तूं गुण जायना सोम्या. सोम्या आज म्हज्या पुताची बिरमत पाव सोम्या, आज म्हज्या दुवेची बिरमत पाव, म्हज्या भुरग्यांची बिरमत पाव सोम्या. हट्ट करतात, न्हीद पडना, किंकराट मारता जावंक पुरो, हात पांय वळयता जावंक पुरो सोम्या. तांची पिडा गुण जायना, कितें करचें म्हूण टेन्शन जाता जावंक पुरो, पयशे नात, शिकाप शिकना जावंक पुरो. भुरगे आज शिकना, भेंबिरांत आसा, मम्मा म्हाका भें दिसता, शिकोवंक जायना, म्हाका उडास आसना, कांयच शिकल्लें, म्हाका एग्जाम बरोवंक नाका, म्हाका शिकोवंक नाका, म्हाका कांयच काम करूंक नाका म्हूण बोबाट मारता जावंक पुरो, हट्ट करता जावंक पुरो. म्हज्या भगतच्या भावा आनी भयणी मागे यागडे जेजू आपडतलो तांकां, जेजू आपडतलो तांच्या काळजांत आसलें बेंबिरांत पयस करतलो तांकां सुटका लाभितलो. जे कितें तांचे तें इविल स्पिरीट आसा, जे कितें तांचे ती पाड सकत आसा, ह्या घडये सुटोन वचून दी, ह्या घडये तांकां सुटोन वचून दी, ह्या घडये तांकां बचाव जावं दी, बचाव लाभूं दी, सुटका लाभूं दी, सुटका लाभूं दी. ह्याच दैवीक सक्तेन, ह्याच दैवीक सक्तेन जेजूचे पवित्र रगत तांच्या शिराशिरान वाळून येऊन दी, ह्या घडये वाळून येऊन दी, गुण करून दी, आपड दी, आपडून दी. जेजू आपडता तांकां, आपडा आपडता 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 आपडता. दैवीक सकत वाळून येऊन दी, वाळून येऊन दी, वाळून येऊन दी जेजू, वाळून येऊन दी. ह्या वेळार हात आमचे वयर करूया आणि सगळे स्त्रियो मजेत सांगता म्हणया. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशोमरीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. सजनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अधिमोगाच्या पुताची, आमच्या सुम्या आणि सर्वज्ञ जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत, आत्मा आणि देवपण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या परिपणापासून. ह्या वेळार जाता जाल्यार आमी दिमी घालया. ह्या क्रेच्या कणान आमकां समी समेचेतान समर्पया. येवकरिस्तान जेजू आमचे खातीर आमचे मदें हजर आसा. तो म्हणटा येया तुमी कश्ट तेले न्हू, वचन वयतले न्हू आनी हांव तुमकां विशीव दितलो म्हूण. ह्या वेळार सगळे आमचे गरजो जेजूच्या पांया तळा दवरया. ऑनलायन असली हर एक आमचे गरजो जेजूच्या पांया तळा दवरया. ह्या वेळार कितलेय बाबणी चाट करनासात, हर एकल्यांचे गरजो ह्या वेळार सम्याच्या पांया तळा दवर मागया. सम्याची दैवी सकत तांचेर देवून येवं दी, सम्याची गुणजोंची सकत तांचेर देवून दी, सम्याची महान पदवी तांच्या कुडींत वाळून येवं दी. प्रत्येक जण येवकरीत असला जेजूची प्रत्येक जण महान सकत या वेळार आम्हा सर्वांचेर देवून येवं दी म्हूण ह्या जाग ह्या वेळार आमच्या सगळ्या गरजां पासून मागतले. सर्गेंच्या बाबा मागता आमी सर आमची मागणी ते सवा तुझ्या पांया तळा आमी समर्पण दिता. म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी निमाणी घडी जेजून आशिर्वादीत करची घडी. सर आमचे कश्ट दुख समस्या पिडा शिडा जे कितें गोवाचे प्रॉब्लेम, बायलेचे प्रॉब्लेम, भुरग्यांचे प्रॉब्लेम, कुटुंबाचे प्रॉब्लेम ह्या घडी जेजूक आमी समर्पित करूया. पळया जेजू सरशी आयलो, कोणूच रित्या हातांनी पाटेंक गेल्लो ना.
आज आम्ही हर एकली रित्या हातांनी आयल्या जेजू म्हाका आपडतलो जेजू म्हजे कुटुंब आपडतलो म्हज्या भुरग्यांक म्हज्या घोवाक म्हज्या बायलेक म्हज्या सासमायक सुनयेक आपडतलो गुण करतलो म्हळ्यार त्याच भावार्थान सोम्या आज तुजे लागी हांव आयला दिंब्यांनी पडून मागून आसा सोम्या जायना कष्टोन आसा रडटा दीस आनी रात डिप्रेशन जाता टॅबलेट्स काणी घेता जावंक पुरो सोम्या कोणा लागीं सांगचे सोम्या कोणच ना सगळ्यांनी तिरस्कार केला सगळ्यांनी म्हाका सांडला सोम्या तूंच म्हाका आधार सोम्या तूंच म्हाका आधार तर म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी सर आमचे कश्ट सर आमचे दुख आमचे अनवरा जे कितें आमचे कश्ट आसात पिडा आसा सकट जेजूच्या पांया तळ आमी समर्पण दिवया आनी जेजू खंडी जावन म्हाका आपडतलो दैवीक सकत आमच्या कुडींनी वाळशें करतलो आमच्या कुटुंबांनी वाळशें करतलो आनी तो आपोवन आमकां गुण करतलो म्हळ्यार भावार्थान आनी बरोवशान ह्यो कण आमी सांगाता म्हणया ह्या वेळार सगळी दोनी हात आमचे वयर करया आणि सगळे जणच ह्या वेळार सांगाता जेजूच्या कठीण कष्टाच्या मशर सांगात जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर सस्ता हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी दोनी हात आमच्या तकलेचेर दवरया निमाणी घडी जेजून आशिर्वादीत करची घडी वय सोम्या आज म्हाका आशिर्वाद तूं लाभयतलोय म्हज्या कुटुंबाचेर तूं आशिर्वाद घालतलोय म्हजे कश्ट दुख सक्कड पयस करतलोय म्हळ्यार त्याच भावार्थान हांव आयला सोम्या तुझ्या लागी हांव मागोन आसा दिंब्यांनी पडून हांव मागोन आसा वय म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी जेजून आशिर्वादीत करची घडी जेजून म्हाका आनी तुका आशिर्वादीत करची घडी आमचे कश्ट पयस करचे घडी आमचे अनवरां पयस करची घडी आमचे कश्ट दुख पिडा सिडा पयस करची घडी वय जेजू हांव तुज्या लागीं मागोंक आयला तर म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी एकडी म्हूण मौन रावया आज आमी कोणा पासून मागोंक आयल्यात कोणा पासून मागोंक आशेतात त्या व्यक्तीचो उडास करा सोम्या हो व्यक्ती म्हाका कश्ट दिता ह्या एका मनशा खातीर सोम्या दीस आनी रात म्हणल्या बरी हांव कश्टता रडटा सोम्या आज म्हज्या लागीं सोसूंक जायना ह्या मनशाक तर म्हज्या मोगाच्या भावा आनी भयणी त्या मनशाक तुमी समर्पीत करा निमाणी घडी जेजू तुका विचारनासा भावा आनी भयणी तुका कितें जाय त्या दिस ताणें बार्तिमेवाक विचारलें व्हॉट डू यू वॉन्ट फ्रॉम मी मुझे हांव तुका कितें जाय आनी बार्तिमेव म्हणालो सोम्या म्हाका दिश्ट लापय आज जेजू तुका विचारनासा आज जेजू तुका म्हणून आसा भावा आनी भयणी तुका कितें जाय एकडी म्हूण मौन रावया सर आमची मागणी जेजूक आमी समर्पीत करुया कोणा पासून आमी मागोंक आयल्यात त्या मनशाचो आमी उडास करया आनी येद्या व्हड्या साक्रामेंता गिता मुखांतर सर आमची मागणी त्याच जेजूच्या पांया तळ आमी समर्पण दिवया आनी त्याच जेजूची आशिर्वादां आमी खाण घेवंक आमकां आमी तयाराय करुया येद्या व्हड्या साक्रामेंता साष्टांग नमन करुया पूर्विल्या त्या रूपा बोधला नव्यो रीती आधार्या सर्वोन्मेच्या अस्कत विश्व्या भावार्थाचे बळ दिव्या तुझे बापा तुझे पुता
तिजा पदवी महिमा साचना सजना एकाच ताळ्यान सीता तुका दोगांच्या स्पिरिटान समासमी नाव वाढता प्रार्थूया ये देवा विचित्र साक्रामेंताका तुझ्या कष्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय तुझे सुडवणेचो फळ सदांच आमचे थंय आमी भोगी सारको तुझे कुडीच्या आनी रक्तच्या पवित्र मिस्तेरांक ससना सगळ्यांनी तकली बघूया आणि एवकरीच असला जेजूची आशीर्वादा आम्ही मागून घेऊया. अर्गां तुका सुमिया जेजू अर्गां तुका सुमिया जेजू महिमा तुका सुमिया जेजू तुका सुमिया जेजू स्तुती तुका सुमिया जेजू स्तुती तुका सुमिया जेजू वंदन तुका सुमिया जेजू वंदन तुका सुमिया जेजू होसाना तुका सुमिया जेजू होसाना तुका सुमिया जेजू आराधन तुका सुमिया जेजू आराधन तुका सुमिया जेजू होगलाप तुका सुमिया जेजू होगलाप तुका सुमिया जेजू जय जय तुका सुमिया जेजू जय जय तुका सुमिया जेजू पदवी तुका सुमिया जेजू पदवी तुका सुमिया जेजू हालेलुया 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 हालेलुया. ह्या वेळार युट्यूबर आसला हर एकल्या पासून अनाउन्समेंट आमी करतले ऐका. सेंट जोसेफ द चर्च बेलमण सेंट जोसेफ चर्च बेलमण ह्या सुवातेर बेलमण 3 दिसांचे आउटरीच आसतले एप्रिलाच्या 4, 5 आणि 6 तारखेर म्हळ्यार ह्याच शुक्रारा सोनवारा आणि आयतारा. शुक्रारा आणि सोनवारा म्हळ्यार 4 आणि 5 तारखेर सांजेर 4 वरां तावन 8 वरां पर्यंत तशेंच आयतारा 6 तारखेर सकाळी 9 वरां तावन 1 वरां पर्यंत हे आउटरीच आसतले. ब्रदर प्रकाश आणि डिवाइन मर्सी टीम तशेंच फादर पीटर फर्नांडीस थंयसर आसतले. प्रत्येक जण अर्घ बकणी देवाची उतराची शिकवण पवित्र मिसोचे बलिदान तशेंच पवित्र सक्रामेंतचे आराधन विशेष मागणे सुडके खातीर आसतले. तशेंच पयल्या शुक्रारा म्हळ्यार फर्स्ट फ्रायडे सर्वीस एप्रिल 4 तारखेर सेंट जॉन द इव्हेंजलिस्ट चर्च मरोल ह्या सुवातेर सकाळी 10 तावन 1:30 वरां पर्यंत आसतले. व्हडा संख्यान हजर जाया डिवाइन मर्सी टीम आणि इतर याजक आणि डिकन्स थंयसर हे सगळी रिती चलून व्हरतली. क्राइस्ट द किंग चर्च ओशिवारा जोगेश्वरी ह्या सुवातेर एप्रिल 7 तारीख म्हळ्यार सोमारा सांजेर 6 तावन 9 वरां पर्यंत पवित्र मिसाचे बलिदान विशेष सुडके खातीर आराधन आसतले. ब्रदर प्रकाश आणि एंटायर डिवाइन मर्सी टीम ह्या सुवातेर हजर आसतले. तशेंच एप्रिलाच्या 5 तारखेर म्हयन्याच्या पहिल्या सोनवारा डिवाइन कॉल सेंटर मुल्की ह्या सुवातेर 1 दिसांचे रितीर सकाळी 9 तावन 12 वरां पर्यंत ब्रदर प्रकाश आणि डिवाइन मर्सी टीम आसतले. सकाळी 9 तावन 12 वरां पर्यंत विशेष सुडके खातीर मागणे पिडेस्तां खातीर मागणे गरजेवंत खातीर मागणे आसतले. व्हडा संख्येन हजर जावन सोम्याक आमी त्या सुवातेर अर्घां दिवया. आमेन. म्हज्या मोगाच्या भाव आनी भयणी हांव देव बरें करूं म्हणटा. ब्रदर प्रकाश आनी पंगडांक